मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अमां दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमां सिंह तुंहिंजी मथां छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। अस्सलामु अलैकुम। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हां जो पंहिंजो साहिब ख़ान सोच जो ज़रूर प्रोग्राम सां गॾु अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहे। हमेशह जीअं अॼु जो प्रोग्राम बि टिनि भाङनि ते मुश्तमिल आहे। पहिरियों भाङो आहे कालम जो, ॿियो भाङो ॼाण जो ऐं टियों भाङो आहे मुख़्तसिर कहाणीअ जो। अॼु जे प्रोग्राम जे पहिरें भाङे में अव्हां जी समाअतुनि लाइ नसीर मेमून साहब जिन जो कालम रिवायती मसइलनि जा गैर रिवायती हल ॻोल्हण जी ज़रूरत जो इंतख़ाब कयो वियो आहे। ॿियो भाङो ॼाण जो आहे, जंहिंमें असीं अॼु पेश कंदासीं मोहतरम इब्राहिम जोयो साहब जिन जो मुरतब थियल किताब असांजी ॿोली असांजी तालीम मां मज़मून, जंहिंजो उनवान आहे सिंधी ॿोली उन जो माज़ी, हाल ऐं मुस्तक़बिल, जंहिंजो लेखक आहे डॉक्टर नबी बख्श बलोच। अॼु जे प्रोग्राम जे टे ऐं आख़िरी भाङे में अव्हां जी समाअतुनि लाइ असां जेका मुख़्तसिर कहाणी चूंडी आहे उन जो नालो आहे रॉन्ग नंबर ऐं जंहिंजो लेखारी आहे अबू एलिया। त अॼु जे प्रोग्राम जी शुरूआत कयूं था नसीर मेमून साहब जिन जे कालम रिवायती मसइलनि जा गैर रिवायती हल ॻोल्हण जी ज़रूरत। नसीर मेमून साहब जिन पंहिंजे कालम में लिखनि था, 21वीं सदीअ में पेर रखण खां अॻु दुनिया ॻाटे टोड़े चटा भेटीअ वारे मरहले में दाख़िल थी चुकी हुई। ॿी महाभारी लड़ाईअ खां पोइ यूरोप अॻु जहिड़ो न रहियो हो। बर्तानिया लाइ दुनिया में पंहिंजूं बेटकतियूं बरक़रार रखणु नामुमकिन बणिजी चुको हो। तंहिं करे एशिया ऐं अफ्रीका में केतिरनि ई मुल्कनि जे ॻिचीअ मां बेटकतीअ ॻट टुटी चुका हुआ। 50 जे ॾहाके खां वठी सोवियत यूनियन जे टुटण ताईं दुनिया में मुख़्तलिफ़ मुआइशी ऐं सियासी मॉडल्स मुतारिफ़ थी चुका हुआ। अमरीका मुकमिल तौरु आज़ादु सरमाएदार जी मॉडल खे बरक़रार रखियो, जंहिंमें मुआइशी मामलनि में रियासत जो किरदारु निहायत महदूद रखियो वियो हो ऐं समूरी महीशत मार्केट वारनि ताक़तुनि जे हथ में रही पई। उन मॉडल ते सियासी लिहाज़ खां सख़्त तरीन तनक़ीद करे सघिजे थी, पर अमरीका सरमाएदारी जे उन मॉडल हेठि हिकु अरसे खां दुनिया जी वॾे में वॾी महीशत बनियल आहे।
ओलह यूरोप जे मुल्कनि सोशलिज़म खां मुतासिर थी ऐं अंदरूनी ओभर खे मुंझो ॾियण लाइ वेलफेयर रियासत जे मॉडल खे मुतारिफ़ करायो, जंहिं हेठि ओलह यूरोपी मुल्कनि में रियासतूं बुनियादी अवामी सहूलियतुनि जी मुकमिल ज़िम्मेवारी खणनि थियूं। उन्हनि रियासतुनि में बुनियादी सहूलियतूं रियासत जी ज़िम्मेवारी आहिनि, जंहिं मां अक्सर मुल्क इंसानी तरक़ीअ वारे पैमाने ते बहितरीन मुल्कनि में ॻणिजनि था। टियों मॉडल 1980 ईस्वीअ जे ॾहाके खां पोइ चीन मुतारिफ़ करायो, जंहिं में स्टेट कंट्रोल्ड मार्केट खे मुतारिफ़ करायो वियो। माओ ज़ेतुंग जे दौर जी पुॼाणीअ खां पोइ चीनी सदर डेंग ज़ियाओपिंग ख़ानगी शोबे लाइ दरवाज़ा खोलिया ऐं चीन में मुआइशी सुधारा मुतारिफ़ कराया, जेकी चीन में हिकु नई मुआइशी इनकलाब जी बुनियाद सबबि अॼु चीन दुनिया जे ॿियो नंबर वॾी मईशत आहे। दुबई जहिड़नि रियासतुनि सीड़पकारीअ लाइ सहूलियतूं फ़राहम करे हिकु ॿियो मुआइशी मॉडल मुतारिफ़ करायो। उन मॉडल हेठि सीड़पकारी ऐं हुनरमंद बाक़ी दुनिया मां आंदा विया ऐं रियासत रुॻो रेगुलेटर वारो कमु अदा कयो। मक़ामी असलूकनि शहरनि खे हर तरह जी वहुर रियासत फ़राहम करे थी, बाक़ी ॿाहिरीं दुनिया जे माण्हुनि खे शहरनि जो हक़ु नथो ॾिनो वञे। पाकिस्तान जहिड़ा कमज़ोर मईशतुनि वारा मुल्क पंहिंजी ग़लति परॾेही पॉलिसियुनि सबबि ॿाहिरियुनि ताक़तुनि जा मुहताज बणिजी विया ऐं पंहिंजो को बि मुआइशी मॉडल ठाहिण बदिरां परॾेही कर्ज़नि ते समूरो दारोमदार करणु लॻा। ॾखण एशिया में पाकिस्तान वटि केतिरनि ई हवालनि सां मुआइशी ऐं समाजी ओसर जा बहितर मौक़ा मुयसरु हुया, पर ग़लति हिकमत अमलियुनि सबबि उन्हनि मौक़नि मां को बि लाभ हासिल न थी सघियो। उन कमज़ोर मुआइशी मॉडल ऐं नाइंसाफ़ीअ ते ॿधल सियासी ढांचे जे नतीजे में मुल्क हिकु ऊने धुॿड़े में फासी वियो ऐं अञा ताईं उन मां निकिरण लाइ हथ पेर हणी रहियो आहे। यूरोपी ब्लॉक ऐं एशिया जे आसियान जो ब्लॉक इलाक़ाई मुआइशी सहकार जा ॿ अहम नमूना आहिनि, जन उन्हनि इलाइक़नि जे पुठिते पियल मईशतुनि खे वरी टेक ॾिनी। उन जे उबतड़ ॾखण एशिया जे सार्क मुल्कनि में अणखुट तकरारनि सबबि इलाक़ाई सहकार जो को बि मॉडल जुड़ी न सघियो। उहो ई कारण आहे जो सार्क मुल्क इंसानी तरक़ीअ जे मापनि ते हमेशह हेठाहीं दर्जे वारनि मुल्कनि में बीठल रहिया आहिनि। इहो आहे इलाक़ाई ऐं मुल्की वायुमंडल, जंहिंमें सिंध वासियुनि खे पंहिंजी अॼोकी ऐं ईंदड़ नसलुनि जे बका ऐं तरक़ी लाइ रस्ता ॻोल्हणा आहिनि। सिंध जे सियासी क़यादत ऐं सोचींदड़ सम्झंदड़ ज़हननि खे उन वायुमंडल में अहिड़ियूं हिकमत अमलियूं ॻोल्हणियूं आहिनि जंहिंसां सियासत ऐं इंसानी तरक़ीअ में सुठी हिमत पैदा थिए। मसइलो इहो आहे त सिंध जी सियासी तहरीकुनि बुनियादी सियासी हक़नि जहिड़ोकि सूबाई ख़ुदमुख़्तियारी, पाणीअ में हिसो, नाणे जी विरछ, धारी आबादकारी वग़ैरह जहिड़नि मसइलनि ते वधीक जोॻो किरदारु अदा कयो। पर मुज़ाहमती सियासत तहरीकुनि सां गॾु अॼुकल्ह इज्तिमाही ओसर जा मुतबादिल हल ॻोल्हण वारो कमु घुर्बल ध्यानु साज़ करणु न सघियो। ॾहाकनि ताईं हलंदड़ सियासी तहरीकुनि जे रोमांस जे नतीजे में सिंध अंदरि अदीब, कालिम निगार, सहाफ़ी, उस्ताद तंज़ीमूं, सिविल सोसाइटी सभई सियासी मिशन में जुंबियल रहिया। समाजी ओसर जा मुतबादिल रस्ता ठाहिण वारे पासे घुर्बल कमु न थी सघियो। उन ॾिस में जेको बि कमु थियो आहे इहो पाण मुरादे अॻु बढ़ाइण जे नतीजे में गुज़िरियल 2 ॾहाकनि दौरान थियो आहे। मिसाल तौरु जेकॾहिं सरकार जा तालीमी इदारा ठीकु कमु नथा कनि त उन्हनि ख़िलाफ़ सियासी हलचल जारी रखंदे छा मुतबादिल इदारा जोड़े नथा सघजनि, या का मुहिम हलाए सिंध वासियुनि खे उत्साहे त वक़्ती हल तौरु पंहिंजे ॿारनि खे ॿियनि सूबनि या मुल्कनि में मोकिलिजे त जीअं सिंध में इंसानी मसइलनि जी हिकु पासे हिकु जहिड़ो कमु करे सघिजे। साॻी तरह जेकॾहिं सिंध जी ॿाहिराड़ियुनि में ज़रई मईशत में सुधारो नथो अचे ऐं ॿाहिराड़ियुनि में बेरोज़गारी आम थी रही आहे त छा शहरनि जा ॿियनि सूबनि जी सनअती मर्कज़नि में नौजवाननि खे पेर रखण जा के रस्ता ॻोल्हणु घुरिजनि। इहो कमु प्रोफेशनल इदारनि ऐं तंज़ीमुनि जो हूंदो आहे, पर उहे बि निज सियासी मामलनि में वधीक रुधल रहियूं। मिसाल तौरु स्कूलनि, कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि जे उस्ताद तंज़ीमुनि प्रमोशन्स खां वठी कालाबाग डैम मुख़ालिफ़ तारीख़ुनि ताईं केतिरनि कमनि में भरपूर भेरो वरितो, पर उन्हनि मां शायदि के सिंध में सरकारी स्कूलनि खे सुधारण या ख़ानगी शोबे जे मयारी स्कूलनि ऐं कॉलेजनि जो ॼार विछण वारे पासे ते को मुस्तक़िल मिज़ाजीअ सां संजीदगीअ जो कमु न कयो।
ॾहाकनि ताईं रद्दमल वारनि मज़ामती तहरीकुनि जे नतीजे में समाज जे समूरनि शोबनि जो मिज़ाज बि रद्दमल वारो थी वियो आहे। उन जो नतीजो उहो निकितो जो रिवायती सोच खां हटी करे का बि ॻाल्हि थिए थी त उन ते पहिरियों रद्दमल उन खे रुकण में हर नई ॻाल्हि मां डपु थियण वारो हुजे थो। उन रवैये जे पुठियां तलख़ सचाइण जो डिघो सिलसिलो आहे। पर वक़्त ऐं हालतुनि सां बदिलजंदड़ हक़ीक़तुनि जो नई अख सां तजिज़ियो करे कुझु गैर रिवायती हल ॻोल्हण ऐं क़ौमी तहरीक लाइ गैर रिवायती रस्ता कढण जी बि ज़रूरत आहे। सिंध हाणे 60 ईस्वीअ खां 70 ईस्वीअ जे ॾहाके वारे समाजी ढांचे खां घणी मुख़्तलिफ़ थी चुकी आहे। ख़ुदि मुल्की इदारनि जी जोड़ जक ऐं सोच में घणी उथल पथल अची चुकी आहे। जेतोणीकि अॼु बि मसइलनि जा अंबार आहिनि, पर मसइलनि जी बीहक बदिलजी चुकी आहे। तंहिं करे हल बि नए क़िस्म जा ॻोल्हणा पवंदा। मिसाल तौरु सिंध में 60 ईस्वी ऐं 70 ईस्वीअ जे ॾहाकनि जीअं हाणे ॿियनि सूबनि जी इंतिज़ामी मशीनरी जो सिधो कंट्रोल नाहे। गुज़िरियल कुझु सालनि दौरान कराची सिंधियुनि लाइ अॻु जहिड़ो ओपिरो शहर नाहे रहियो। वॾे अंग में सिंधी नौजवान इस्लामाबाद, लाहौर ऐं ॿियनि शहरनि में नौकरियुनि ऐं पढ़ाईअ लाइ वञी रहिया आहिनि। साॻी तरह परॾेह में तालीम ऐं रोज़गार लाइ वेंदड़ सिंधियुनि जे अंग में बि चङी मोचारी वाध आई आहे। सिंध में शहरी महीशत में पहिरियों भेरो वॾे अंग में सिंधी प्रोफेशनलिज़म ऐं हुनरमंद वर्कर दाख़िल थी रहिया आहिनि। ख़ानगी यूनिवर्सिटियुनि में सिंधी शागिर्दनि जे दाख़िलनि जो लाड़ो वधियो आहे। शहर अंदरि नंढनि ऐं विचोलनि कारोबारनि में सिंधी सीड़पकार पेर रखी रहियो आहे। उर्दू ऐं अंग्रेज़ी मीडिया में सिंधी सहाफ़ी ऐं वर्करनि जी नुमाइंदगी अॻे खां बहितर थी आहे। हज़ारे सिंधी हाणे सनती शोबे, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी, रियल इस्टेट, बैंकिंग ऐं ॿियनि शोबनि में दाख़िल थी रहिया आहिनि। फ़ौज ऐं ॿियनि क़ानून लागू कंदड़ इदारनि में सिंधियुनि लाइ बहितर मौक़ा पैदा थी रहिया आहिनि। उहे समूरियूं तब्दीलियूं के रिवायत जे नज़रअंदाज़ करण जहिड़ियूं ॻाल्हियूं न आहिनि। मजमूई तौर ते सिंधी समाज गुज़िरियल पाव सदीअ में तमामु वॾियूं अॻुभरायूं कयूं आहिनि। उन अॻुभरायुनि जे नतीजे में सिंध जे नए नस्ल जा सियासी मामलनि बाबति रवैया बदिलजी रहिया आहिनि। सिंध जे अॼोकी नस्ल वटि नवां मसइला, नवां सवाल आहिनि, जन जा हल ऐं जवाब उनखे घुरिजनि। असांजे सियासी तंज़ीमुनि, एक्टिविस्ट लॾे लेखकनि ऐं समाजी तब्दीली लाइ हलचल हलाईंदड़ लाइ लाज़िम आहे त उहे मसइलनि जी छंड नयुनि हक़ीक़तुनि जी रोशनी में कनि ऐं नए दौर जी सचाइनि सां सेलाड़े अॻरायूं कनि। सियासी मामलनि ते अवाम जे हक़नि जी जिदोजहद हर दौर जी ज़रूरत रहंदी। रुॻो उनखे नयुनि समाजी ऐं सियासी हक़ीक़तुनि सां हम आहंग कंदे जिदोजहद जे तरीक़नि, सियासी मंशूर ऐं अवलियतुनि जे नए सर कमु करण जी ज़रूरत आहे। मुमकिन आहे त 3-4 ॾहाका अॻु जी ॻाल्हियुनि मां अंदेशा ऐं ख़तरा हूंदा हुआ, उन्हनि मां हाणे के मौक़ा ॻोल्हे सघजनि था। मुमकिन आहे त ईंदड़ वरह में हिन खिते अंदरि टकराव वारो माहौल कंहिं इलाक़ाई सहकार में बदिलजी वञे। मुमकिन आहे त अॻु जेकी इलाइक़ा बारूद ऐं रत जो मैदान बणियल हुआ, उते तरक़ीअ जा नवां रस्ता खुलनि। हीउ वक़्तु आहे त असां पंहिंजी हालतुनि जो नए सिर तजिज़ियो कंदे नयूं हिकमत अमलियूं जोड़ियूं। तालीम ऐं सिहत जो हल कराची अंदरि बि सरकारी शोबे में घणो बहितर न आहे, पर उते जे शहरनि मुतालबनि ऐं ताईं पाण खे महदूद रखण बजाए इंडस इस्पताल, ARBT, सैलानी हुनर फाउंडेशन, अमन फाउंडेशन, छीपा ऐं ईदीअ जहिड़ा इदारा क़ाइमु करे समाजी ख़िदमतुनि वारे शोबे में मुतबादिल रस्ता फ़राहम कया। कराचीअ खां ॿाहिरि बाक़ी सिंध में अहिड़नि अवामी अॻुभराइनि वसीले समाजी ख़िदमत जे केतिरनि ई शोबनि में सहूलियतुनि जो ख़ाल भरे सघिजे थो। समाज जी अॾावत घण पासाऊं अमल आहे। सियासी मामलनि ते जिदोजहद सां गॾु नौजवाननि खे मुतहरिक करे समाजी मामलनि में अॻुभरायूं करण लाइ इदारा जोड़ण जी ज़रूरत आहे। इंसानी वसीला अॼोके दौर जी बुनियादी घुरिज आहिनि। केतिरा ई सियासी वसीला अणसिधी तरह इंसानी वसीलनि जी ओसर सां हल करे सघजनि था। सिंध जे सोचींदड़ ज़हननि खे गैर रिवायती हल ॻोल्हण तरफ़ सोचण जी ज़रूरत आहे।
अॼु जे साइंस ऐं टेक्नोलॉजी दौर में हर मुल्क तरीक़े जी गोए में ॿिए मुल्क खां खटण हर मुमकिन कोशिश में रुधल आहे, जंहिंजे लाइ न रुॻो केतिरियूं मुआइशी, सियासी ऐं समाजी रिथामंदियूं जोड़ियूं आहिनि, पर उन्हनि ते अमल पैरा पिणु आहिनि, जहिड़ो कि अमेरिका, चीन, जापान, मुतहदा अरब अमारात वग़ैरह वग़ैरह। अहिड़नि सभिनी मुल्कनि अमेरिका खां वठी मुतहदा अरब अमारात वटि मुकमिल मुआइशी ऐं सियासी निज़ाम आहिनि। जीअं अमेरिका वटि मुआइशी निज़ाम हिकु सरमाएदारी वारो निज़ाम आहे, जंहिंजूं वाॻूं सीड़प कंदड़नि जे हथ में आहिनि। मुतहदा अरब अमारात जी मुआइशी, समाजी ऐं सियासी निज़ाम जो अभ्यास कयूं था त पतो पवे थो त हिननि रियासतुनि में दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि खां सीड़पकार, हुनरमंद मज़दूर घुराया वञनि था। हाणे असीं पंहिंजे मुल्क पाकिस्तान जी मुआइशी, समाजी ऐं सियासी निज़ाम जो जाइज़ो वठूं था त ॾंदे आङुरियूं अची वञनि। असांजी बदकिस्मती रही आहे त पाकिस्तान जे ठहण खां वठी हिन महिल ताईं को अहिड़ो मुआइशी, समाजी ऐं सियासी निज़ाम न जोड़े सघिया आहियूं जंहिंसां तरक़ीअ जे मैदान में ॿियनि मुल्कनि सां मुक़ाबिलो करे सघिजे। अलमियो आहे त मुक़ाबिलो त परे जी ॻाल्हि आहे, उन जे उबतड़ परॾेही कर्ज़नि ते समूरो मुआइशी निज़ाम हले थो, जॾहिं त पाकिस्तान न सिर्फ़ु हिकु ज़रई मुल्क आहे पर खेसि केतिरनि ई कुदरती वसीला पिणु मौजूदु आहिनि। दुरुस्त रस्ता बंदी वसीले उन्हनि मां एतिरो त परॾेही नाणो कमाए सघिजे थो जो पाण ॿियनि मुल्कनि खे पाकिस्तान कर्ज़ो ॾेई सघे थो। हिकु मुल्क जी मुआइशी समाजी निज़ाम जो दारो मदार उन मुल्क जे सियासी निज़ाम ते हूंदो आहे, पर असां वटि नाइंसाफ़ियुनि ते ॿधल सियासी निज़ाम न सिर्फ़ु मुआइशी तौरु पर समाजी तौरु समूरे मुल्क खे दुनिया जी तरक़ी याफ़्ता मुल्कनि जे भेट में कमज़ोर करे छॾियो आहे ऐं मुल्क अहिड़े त दुबणे में फासी वियो आहे जो परे परे ताईं निकिरण जो घस नज़र ई नथो अचे। इहा त थी वई समूरे मुल्क जी मुआइशी, सियासी ऐं समाजी सूरत हाल। जेकॾहिं असीं पंहिंजी सिंध ते नज़र विझंदासीं त हालतूं बद खां बदतर थींदी नज़र अची रहियूं आहिनि। मईशत में सुधारो त ठहियो, वेतर बुख, बदहाली ऐं बेरोज़गारी ॾींहों ॾींहुं आम थी रही आहे। हर सियासी दौर में साॻिया मसइला कारीअर नांग जीअं कर खयों बीह रहनि था, जंहिंजो ज़हर पहिरियां खां वधीक ज़हरीलो थियो वञे। सिंध जो अॼोको नौजवान केतिरनि सवालनि सां गॾु बीठो आहे, जिन जा हल ऐं जवाब हुनखे घुरिजनि। अहिड़े मुआइशी सूरत हाल खे नज़र में रखंदे असां सिंध वासियुनि खे पंहिंजे ईंदड़ नसलुनि जे जियापे लाइ न सिर्फ़ु पाण पतोड़णो पवंदो पर अहिड़ा रस्ता ॻोल्हणा पवंदा जंहिंसां सियासी, समाजी ऐं मुआइशी तरक़ी थिए। सिंध में मौजूदु सभिनी सियासी तंज़ीमुनि, अदीब लॾे ऐं सोशल एक्टिविस्ट ते लाज़िम आहे त मौजूदु हालतुनि जो नए सिर जाइज़ो वठी नौजवाननि खे मुहतरक करे पंहिंजे हिसे सां मुआइशी सुधार लाइ सियासी ऐं समाजी हलचल हलाइनि, छाकाणि त समाज जी तब्दीली लाइ अवामी जिदोजहद जी अशद ज़रूरत आहे। हीउ वक़्तु आहे त हाणे असीं कुझु सोचूं ऐं अमल पैरा थियूं। ईअं न थिए जो वञण जी महिल अची वञे। अॼु जे प्रोग्राम जे ॿिए भाङे में मोहतरम इब्राहिम जोयो साहब जिन जो मुरतब थियल किताब असांजी ॿोली असांजी तालीम मां मज़मून पेश करे रहिया आहियूं, सिंधी ॿोली उन जो माज़ी, हाल ऐं मुस्तक़बिल, जंहिंजो लेखक आहे डॉक्टर नबी बख्श बलोच। डॉक्टर नबी बख्श बलोच पंहिंजे हिन कालम में लिखे थो त इंसान जी पैदाइश जी इहा हिकु तक़ाज़ा आहे त खेसि पंहिंजे ख़्यालनि जे बयानु करण जी क़ुवत हुजे, यानी त इंसान खे ॿिए मख़लूक जी भेट में अहिड़ी हिकु मख़सूस ॿोली हुजे जंहिंमें हू मुसलसिल तौरु पंहिंजे अंदरूनी जज़्बात, एहसासात ऐं ख़्यालात खे बयानु करे सघे। मतिलबु त इंसान ज़ात जे हर गिरोह जी ॿोली ऐं उन जे ख़्यालात जो इज़हार करणु उहे ॿिए हर गिरोह जा पैदाइशी हक़ आहिनि। इंसान ज़ात जे मुख़्तलिफ़ गिरोहनि जे मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जो वजूदु, उन्हनि जी साख़्त ऐं सेटा, फितरत जो हिकु एॾो वॾो मौजूदो आहे जंहिं ते माहिर जीअं था वधीक वीचार कनि तीअं ते था वाह कनि।
फितरत जे उन सुहिणी ऐं इंसान ते इल्मु बरदार जलालुद्दीन रूमीअ फितरत जे उन मौजज़े खां मुतासिर थी केतिरा दफ़ा उन जी साराह कई, जंहिंजी सिंधीअ में तर्जुमो हिन तरह सां कजे थो त हर कंहिंखे पंहिंजी जुदा ॿोली मिलियल आहे ऐं हर हिकु कंहिंजी हिकु जुदा तर्ज़ ज़िंदगी आहे। हिंदू वारनि खे हिंद जी ॿोली जुगाई ऐं सिंध वारनि खे सिंध जी ॿोली सुहे। मतिलबु त हर क़ौम खे पंहिंजी हिकु निराली ॿोली आहे ऐं हिकु निरालो तमदुन आहे। जीअं त उहे ख़ुसूसियतूं क़ानून फितरत जे मुताबिक़ आहिनि, उन करे उन्हनि जो एतिराम बि लाज़िम आहे। जीअं त बहसियत क़ौमुनि जे यूरोपी क़ौमुनि वटि इंसाफ़, एहसान ऐं मसावात जा नज़रियात नापीद हुआ ऐं सॼी रांदि ताक़त जी हुई। उन करे जंहिं क़ौम जी सियासी आज़ादी ख़तमु हुई, उन जी ॿोली ऐं तमदुन जी कशमकश लॻातार झड़नि ऐं जंगियुनि, फ़सादनि ऐं खून रेज़ियुनि जे तलख़ तजुर्बे बैदि यूरोपियन क़ौमुनि बि आख़िर उहो सबक़ु सिखियो त जीअं क़ौमुनि खे घणी वक़्त ताईं ग़ुलाम नथो रखी सघिजे, तीअं मुल्क जे अंदरि कंहिं ॿोलीअ खे बि फ़ना नथो करे सघिजे। हर हिकु मुल्क अंदरि मुल्की क़ौम जी मुख़्तलिफ़ गिरोहनि पंहिंजनि ॿोलियुनि खे तस्लीम करण लाइ जिदोजहद करे आइनी तौरु पंहिंजी ॿोलियुनि खे तस्लीम करायो। मतिलबु त काफ़ी तलख़ तजुर्बे बैदि यूरोपी क़ौमुनि पंहिंजी सियासी शऊर ऐं इल्मी तरक़ीअ सां हर मुल्क अंदरि ॿोलियुनि जे मसइले खे जंहिं तरह हल कयो आहे, तंहिंजो मुख़्तसिर ख़ाको पेश कयूं था। स्विट्ज़रलैंड में 4 क़ौमूं आबाद आहिनि त मुल्क जूं क़ौमी तोड़े सरकारी ज़बानूं बि 4 तस्लीम कयूं वञनि थियूं, यानी फ्रेंच, जर्मन, अतालवी ऐं रोमांच। बेल्जियम में 2 क़ौमूं फ्लेमिंग्स ऐं वेल्स आबाद आहिनि त ॿिन्ही जूं ज़बानूं क़ौमी ऐं सरकारी ज़बानूं तस्लीम थियल आहिनि। कैनेडा में फ्रेंच ऐं अंग्रेज़ क़ौमूं आबाद आहिनि त फ्रेंच तोड़े अंग्रेज़ी क़ौमी ऐं सरकारी ज़बानूं तस्लीम थियल आहिनि। आयरलैंड में अंग्रेज़ी तोड़े आयरिश ॿई सरकारी आहिनि। नॉर्वे जे मुल्क में यकी नॉर्वेजन क़ौम आबाद आहे ऐं उसूली तौरु सॼी क़ौम जी ॿोली बि साॻी आहे, मगर ज़माने गुज़रण सां आहिस्ते आहिस्ते शहरी ऐं ॿारड़ियुनि जी ॿोलियुनि में फ़र्क़ु थी वियो ऐं रक़्समाल शहरी ज़बान बणिजी वई त लैंडस्माल ॿारड़ीअ जी ॿोली। मौजूदा सूरत हाल हीअ आहे त हिन साॻे मुल्क जी साॻी क़ौम पंहिंजी साॻी ॿोलीअ जे ॿिन्ही मुहावरनि खे क़ौमी ऐं सरकारी ज़बानूं क़रार ॾिनो आहे। उन लाइ त मुल्क जी हर बाशिंदे जी तसली थिए ऐं मुल्क जे माण्हुनि में का बि रीस या अदावत पैदा न थिए। अंग्रेज़नि जे मुल्क में असांजे हिकु ज़िले जेतिरी एराज़ी आहे जंहिंखे वेलिस सॾिजे थो। उते जे रहाकुनि जी ज़बान काफ़ी आगाटे वक़्त खां वेलिश हुई। सियासी ऐं इल्मी तजुर्बे बैदि अंग्रेज़नि हिन नंढड़े ज़िले जी नंढड़ी ॿोलीअ खे महफ़ूज़ करणु ऐं तरक़ी ॾियणु ज़रूरी सम्झो। हिन वक़्तु अंग्रेज़नि जी मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन में वेलिश ॿोलीअ लाइ हिकु जुदा एजुकेशन डिपार्टमेंट ऐं जुदा यूनिवर्सिटी आहे, उन लाइ त हीअ ॿोली ज़िंदा रहे ऐं तरक़ी करे। वेलिस जे जुमली स्कूलनि तोड़े कॉलेजनि में वेलिश ॿोली पहिरियों नंबर मुख्य ज़बान करे पढ़ाई वञे थी ऐं ख़ुदि अंग्रेज़ीअ खे उते ॿिए नंबर ॿोलीअ तौरु पढ़ायो वञे थो। ज़बान मुतलिक़ यूरोप जे उन तलख़ तारीख़ तजुर्बनि खां मुतासिर थी रूस जे अंदरि बक़े हुकूमत जा 1917 ईस्वीअ वारे इनक़लाब बैदि क़ाइमु थी। उन सारे मुल्क जे 16 जुदा जुदा भाङनि जी माण्हुनि जी ज़बानुनि खे क़ौमी ऐं सरकारी ज़बानूं तस्लीम करे पंहिंजे मुल्क अंदरि ॿोलियुनि जे मसइले खे हमेशह लाइ हल करे छॾियो। हिन वक़्तु असांजे आज़ादु मुल्क पाकिस्तान, जंहिंखे इस्लामी जमहूरिया रियासत क़रार ॾिनो आहे, उन में ॿोलियुनि जे मसइले खे हल करण लाइ असां वटि शानदार इस्लामी रिवायत मौजूदु आहे, जंहिं मूजिबि असांजे मुल्क जूं मड़ई खिते वारियूं ॿोलियूं सिंधी, कश्मीरी, पश्तो, बलोची क़ाबिल इज़त ऐं एतिराम आहिनि, छाकाणि त उहे मिड़ई ॿोलियूं क़ुरानी हक़ीक़त ऐं हिकमत ख़ल्क़ुल इंसान इल्मुल बयान जो आइनेदार आहिनि। अॼु जे प्रोग्राम जे 3 ऐं आख़िरी भाङे में पेश कयूं था अबू इलिया जी मुख़्तसिर कहाणी रॉन्ग नंबर।
अॼु ख़बर नाहे त सुहेल खे छा थियो हो। जीअं ई रूम में आयो, अलीअ खे ॿाह खां छिके खणी उथारियाईंसि। हल हलो त तुंहिंजे दिमाग़ मां दीनदारीअ जो भूत कढां। अलीअ खे रूम मां ॿाहिरि कढंदे चयईं। मां सम्झी वियुसि त वरी हिननि जो कंहिं ॻाल्हि ते बहस थियो हूंदो ऐं सुहेल खे मञाइण लाइ का शइ ॾेखारणु घुरंदो हूंदो। असीं सॉफ्टवेयर इंजीनियरिंग जे आख़िरी साल में पढ़ी रहिया हुआसीं। टई रूममेट बि हुआसीं त फाइनल प्रोजेक्ट में बि गॾु हुआसीं। मुंहिंजो सॼो ध्यानु प्रोजेक्ट में हो, पर ही ॿई हुआ जो हिननि जा बेस खुटनि ई कोन पिया। अली हुनखे दीनी उसूल सम्झाए दीन ऐं अलाह तरफ़ आणण जी कोशिशि कंदो हो, त वरी सुहेल हुनखे दीनदार ऐं दीन जे ठेकेदारनि जा करतूत ॾेखारे दीन खां भॼाइण जी कोशिशि कंदो हो। वरी जॾहिं खां आमिर खान जी फिल्म PK रिलीज़ थी हुई, तॾहिं खां त ॼण सुहेल जी ईद थी वई हुई। हर कंहिंखे रॉन्ग नंबर, हर अमल खे रॉन्ग नंबर चई ठठोलियूं कंदो हो। हिंदुनि वीचारनि सां त आज़ार करे छॾियो हुयईं, पर अलीअ खे बि चङो सोढ़ो कयो हुयईं। अॼु ख़बर नाहे त छा हिननि जे ज़हन में आयो हो। खणी अलीअ खे छिके रूम मां ॿाहिरि कढी आयो। मां बि हिननि जे पोयां निकिरी पियुसि। रमज़ान जो महीनो हो, जाॾे काॾे दीनी माहौल गरम लॻो पियो हो। हिन भलारे महीने में मस्जिदुनि जी रौनक ऐं माण्हुनि जी निमाज़ जो शौक़ु ॾिसी ईअं लॻंदो आहे ॼण निमाज़ सिर्फ़ु रमज़ान जे महीने लाइ फ़र्ज़ु कई वई आहे। ज़ोर जी निमाज़ वक़्तु थियण वारो हो। थोरी देरि में आज़ाननि जा आवाज़ बुलंद थियण लॻा। हू असांखे पहिरियां हिकु मस्जिद ॾांहुं वठी वियो जिते आज़ान अलाह अकबर खां शुरू थी। वरी ॿी मस्जिद ॾांहुं वठी वियो जिते आज़ान दुरूद शरीफ़ खां शुरू थी। जॾहिं दीन जी मस्जिदुनि जे आज़ाननि में फ़र्क़ु आहे त अहिड़नि आज़ाननि जो सॾ मां वर्णायां। हिन अलीअ खे चयो। थोरी देरि में हिन असांखे ॿिनि टिनि मस्जिद जा चकर हणाए वरिता जिते ज़ोर जी निमाज़ पढ़ी पई वञे। किथे निमाज़ी हथ दुन खां मथे ॿधी पिया पढ़नि त किथे दुन खां हेठि, किथे त वरी बिल्कुलु हथ छोड़े पिया पढ़नि। मूंखे कहिड़ी निमाज़ पढ़णी आहे, कहिड़ी न, कंहिंजो सवाबु मिलंदो, कंहिंजो गुनाह, का ख़बर कान्हे। उन निमाज़ खां त मां बेनिमाज़ी भलो आहियां। सुहेल अली ऐं मूंखे मुख़्तलिफ़ मस्जिदूं घुमण खां पोइ चयो। अली ऐं मूंखे रोज़ो हुयो। सुहेल कंहिं होटल ते मानी खाधी ऐं पाण ॿिन्ही निमाज़ पढ़ी वरितीसीं। सुहेल उतां असांखे सिधो कंहिं मौलवीअ ॾांहुं वठी वियो। ख़ाइसि पुछाईं, साईं अव्हां प्यारे पैगम्बर हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे नूर था सम्झो या बशर? सुभान अल्लाह साईं, पाण नूर ई नूर आहिनि, उन में शक आहे छा? मौलवी साहब पंहिंजे मौक़िफ़ में क़ुर ऐं हदीस मां दलील पेश कंदे असांखे सम्झायो। सुहेल उतां वरी हिकु ॿिए मौलवी ॾांहुं वठी वियो ऐं साॻियो ई सुवाल हुन अॻियां रखियाईं। हिन मौलवीअ वरी क़ुर ऐं हदीसूं कठियूं करे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे बशर साबित करे ॾेखारियो। जॾहिं असां उहो फ़ैसिलो नथा करे सघूं त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नूर आहे या बशर, त बाक़ी दीन जी ॿिनि ॻाल्हियुनि खे कीअं सम्झंदासीं? सुहेल उतां निकिरंदे ई अलीअ जे मथां ॿियो सवाली हमिलो कयो। असांखे वापसि कैंपस पहुचंदे मग़रिब जो टाइम थी वियो। सभु इफ़्तारीअ जी तयारियुनि में लॻी वियासीं। सुहेल रोज़ो रखंदो न हो, पर इफ़्तारीअ में गॾु हूंदो हो। यूनिवर्सिटी जी मस्जिद में सभ खां गॾु इफ़्तार कंदा हुआसीं। हर वक़्तु बेफ़िक्र सां तालुक़ु रखंदड़ सुन्नी शिया सभु गॾु जमा थींदा हुआ ऐं पंहिंजे पंहिंजे टाइम मुताबिक़ इफ़्तार कंदा हुआ। जीअं ई सुन्नियुनि जी आज़ान आई, सुहेल वञी शिया दोस्तनि मथां बीह रहियो। खोलियो न, अव्हां छो नथा खोलियो? हुननि ॿुधायोसि त असां थोरी देरि सां खोलींदासीं, त वरी हू वञी सुन्नी दोस्तनि मथां बीह रहियो। अव्हां तरसो, थोरो तरसो, छो नथा तरसो? शिया दोस्तनि सां गॾु इफ़्तार कयो। हुननि ॿुधायोसि त असीं देरि कंदासीं त रोज़ो मकरूह थी वेंदो। पोइ त सॼी राति हू अलीअ जो मथो खाई वियो। सभु रॉन्ग नंबर, मज़हबनि फ़िरक़नि हमेशह माण्हू मुझाया आहिनि। जंहिं ॾे वञे त चवे थो रुॻो मां सही आहियां, बाक़ी ॿिया सभु ग़लति। मञे त कंहिंखे मञिजे। को मीलाद में झुमरियूं हणंदो थो नज़र अचे त को हुनखे बिदअत थो सम्झे, को मुहर्रम में मातम थो करे त को शहीदनि खे ज़िंदा सम्झी मातम खे ग़लति थो सम्झे। को पाण खे मक़लु थो सॾाए त को अकुल खे बुनियादु बणाए कंहिंजी तक़लीद खे ग़लति थो सम्झे।
को वहदतुल वजूद जो कायलात को वरी वहदतुल शहूद जो मञींदड़ अहिड़े दीन अहिड़े इस्लाम अहिड़े मुस्लमान खां असां ईअं भलायूं जंहिंसां असां मुंझारनि में पयूं ऐं उहो सम्झी न सघूं त कहिड़ी शइ सही आहे कहिड़ी ग़लति आहे, कंहिंजे पोयां लॻिजे कंहिंजे पोयां न। हीअ सभु रॉन्ग नंबर आहिनि। जे अलाह जो दीन इस्लाम हिकु आहे त पोइ हीअ सभु हिकु छो न आहिनि? उन्हनि सभिनी रॉन्ग नंबरनि खां असां आज़ादु भला आहियूं न। असांखे न दीन खपे न दुनिया, न दीन खपे न दीन जा ॾिनल क़ाइदा। असां ईअं चङा आहियूं। उन ॾींहं खां पोइ अलीअ हुनखे दीन तरफ़ माइल करणु छॾे ॾिनो हो, छाकाणि त हुन ॼाणे वरितो हो त सुहेल अजायन बहाननि जे करे कुन में फाथल हो, जंहिंमें घणनि तरीक़नि सां निमाज़ पढ़ी वञणु हुन लाइ न पढ़ण जो जवाज़ हो ऐं मुख़्तलिफ़ औक़ात ते रोज़ो रखणु हुन लाइ रोज़ो न रखण जो सबबु हो। हू उन मुसाफ़िर वांगुरु हो जेको मंज़िल ॾांहुं वधंदड़ घणनि रस्तनि मां हिकु सही रस्तो चूंडे मंज़िल ॾांहुं वधण बदिरां मंज़िल खे पुठी ॾेई बीठो हुजे। असां पंहिंजे फाइनल प्रोजेक्ट खे मुकमिल करण में लॻी वियासीं, जेको असांखे इम्तिहाननि खां अॻु में जमा कराइणो हो। असां टिनी उहो फ़ैसिलो कयो त प्रोजेक्ट खे यूनिवर्सिटी जे IT एग्ज़िबिशन में पेश करण लाइ असांखे हिकु सुठो लैपटॉप वठणु घुरिजे जेको जदीद सिस्टम सां लैस हुजे त जीअं असां IT एग्ज़िबिशन में पोज़ीशन हासिल करे सघूं। हिकु ॾींहुं अलीअ खे वरी अलाए छा थियो, अची सुहेल खे ॿाहि खां वठी चयईं, हलो त लैपटॉप वठी था अचूं, एग्ज़िबिशन में टाइम थोरो बचियो आहे। ॿई पाण टई शहर जी वॾी कंप्यूटर मार्केट में आयासीं। हिकु मशहूरु कंपनी जी स्टॉल ते वियासीं जिते हिननि कुझु लैपटॉप ॾेखारिया। सुहेल लैपटॉप ॾिसण में मसरूफ़ हुयो ई त अलीअ सेल्समैन खां पुछो, ही जेको लैपटॉप आहे उन जी स्क्रीन कहिड़ी आहे? सर, हिन में LCD आहे पर वाइड स्क्रीन आहे ऐं रेज़ोल्यूशन बि भली अथसि। ऐं जेको ब्लैक कलर पियो आहे उन जी स्क्रीन कहिड़ी आहे? अली सेल्समैन खां वरी पुछियो, सर, हिन में LED आहे ऐं हू जेको परियां पियो आहे उन में क्रिस्टल स्क्रीन आहे। अलीअ सुहेल ऐं मूंखे उथारींदे चयो, कंहिंखे LCD त कंहिंखे LED त वरी कंहिंखे क्रिस्टल स्क्रीन, छा मज़ाक आहे? असां कहिड़ो लैपटॉप वठूं? हल सुहेल हल, हीअ सभु रॉन्ग नंबर आहिनि, असांखे हिननि खां लैपटॉप न आहे वठिणो। हू असांखे स्टॉल मां ॿाहिरि कढी आयो। स्टॉल वारा असां अलीअ खे हैरत विचां ॾिसणु लॻियासीं। हू असांखे वरी ॿिए स्टॉल ते वठी वलियो। उन्हनि जदीद मॉडल जा लैपटॉप कढी असांजे साम्हूं रखिया। सुहेल लैपटॉप गौर सां ॾिसण में गुम हो त अलीअ वरी सेल्समैन खां पुछियो, अदा हिननि में रैम कहिड़ी लॻल आहे? सर, हीउ जेको थिक पैड आहे उन में DDR 2GB पियल आहे ऐं हिन डेल वारे में DDR-R2 आहे। हीउ HP जो नओं मॉडल आहे, हिन में 3GB DDR3 आहे। सेल्समैन खेसि ॿुधायो। हिकु दफ़ो वरी अलीअ सुहेल खे छिके उथारियो, न वठंदासीं, अव्हां जा लैपटॉप न वठंदासीं जंहिंमें रैम बि हिकु जहिड़ी न आहे। असां वठूं त आख़िर कहिड़ी रैम वठूं? तव्हां असांखे मुंझाए छॾियो आहे। हलो सुहेल, हीअ बि रॉन्ग नंबर आहिनि, न खपे हिननि जो लैपटॉप। अली स्टॉल मां ॿाहिरि कढंदे चयो। सुहेल ऐं मां हिक ॿिए खे ॾिसणु लॻासीं। हिन खे कहिड़ो बेवकूफ़ जो दौरो पियो आहे। वरी हू असांखे ॿिए स्टॉल ते वठी आयो। यार, अव्हां जा लैपटॉप त ॾाढा सुठा आहिनि, पर हिननि में ऑपरेटिंग सिस्टम कहिड़ा आहिनि? हिन मुख़्तलिफ़ लैपटॉप ॾिसण खां पोइ खाइन पुछियो, सर, ही एप्पल जा लैपटॉप आहिनि, हिन में MSI जो सिस्टम आहे ऐं ही डेल ऐं HP जा लैपटॉप आहिनि, हिन में विंडोज़ जो ऑपरेटिंग सिस्टम आहे। उन खां अॻु जो हू ॿिन्ही जूं ख़ूबियूं ऐं ख़ामियूं ॿुधाइनि अलीअ वरी रॉन्ग नंबर चई उतां असांखे उथारियो। असीं बग़ैर कंहिं लैपटॉप वठण जे रूम ते अची पहुतासीं। सुहेल जो मुंहुं सफ़ा ॻाढ़ो थी वियो। ही कहिड़ी ज़ाहिरनि वारी हरकत आहे? हेॾा सारा लैपटॉप हूंदे तो हिकु बि लैपटॉप चूंडे न सघी? हेतिरो वक़्तु यूनिवर्सिटी में कंप्यूटर जे विच में गुज़ारियो अथई, तोखे उहा ख़बर कान थी पवे त कहिड़ो सिस्टम तो लाइ सही आहे कहिड़ो न? कहिड़ी रैम जी तोखे ज़रूरत आहे ऐं कहिड़ी जी न? जेकॾहिं तूं पंहिंजी ज़ालत जे करे मुंझारे जो शिकार हुए त खणी असां खां पुछी वठी आहे। असीं तोखे ॿुधायूं आहे त कहिड़ो लैपटॉप वठिणो आहे कहिड़ो न, ईअं ख़ाली हथे कोन मोटी अचूं आहे। जाहिल,
ॾिस त सुभाणे मां कीअं थो हिकु सुठो लैपटॉप वठी अचां। सुहेल कावड़ मालीअ खे जाहिल साबित कंदे चयो, उन जो मतिलबु आहे त तूं सिर्फ़ु दीन में अबोझ आहीं, बाक़ी दुनिया जे मामलात में ॾाढो अकुलमंद आहीं। अलीअ हुन जी ठाहियल जाल ते चादर संदसि अकुल जी क़ब्र मथां चाढ़ींदे चयो, छा मतिलबु? मां अबोझ बि आहियां, अकुलमंद बि, मूंखे त तुंहिंजे अकुल ते खिल थी अचे। सुहेल मथां टटोल कंदे पुछियुसि, छो? हिक ई स्टाइल ते हिक ई कंपनी लैपटॉप में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा सिस्टम, मुख़्तलिफ़ साइज़ जी रैम ऐं घणनि क़िस्मनि जी स्क्रीन हुजण बावजूदि बि तूं मुंझी नथो ऐं पंहिंजी मर्ज़ी जो लैपटॉप वठी थो सघीं, पर दीन जी निमाज़ ऐं इबादतुनि में मुख़्तलिफ़ तरीक़ा ॾिसी दीन नथो वठी ऐं मुंझारे शिकार थी दीन खे फिटो करे थो अची। मां सुहेल जे मुंहं ते शर्मिंदगीअ जा तासुरात साफ़ ॾिसण लॻुसि। छा तूं पाण खे बि पीके फिल्म जे आमिर खान वांगुरु एलियन थो सम्झी, जंहिं वीचारे खे ओचितो हिन धरती ते फिटो कयो वियो ऐं हू माण्हुनि जे ठाहियल मुख़्तलिफ़ रीतियुनि रस्मनि रिवाजनि खे ॾिसी मुंझारे जो शिकार थी वियो। हू त वीचारो हज़ारे साल गुज़री वञण खां पोइ बि माण्हुनि खे पथर ऐं ख़ुदि माण्हुनि जो ॾाढो झुकंदे ॾिसी परेशान थियो। हज़ारे सालनि जे इल्मी तरक़ीअ बावजूदि माण्हू पथरनि ऐं क़बरुनि ते ऊंधा पियल ॾिसी एलियन त छा पर मलाइक बि परेशान थी वेंदा त ख़ुदा इंसान ज़ाते कमाल ताईं पहुचण लाइ कहिड़ो न सिधो ऐं साफ़ रस्तो पंहिंजे नबियुनि ज़रिए ॾिनो आहे, पर माण्हू कहिड़नि गुमराह रस्तनि ते हली पाण खे बिछड़ाइनि ऐं बुराइनि में फसाए छॾियो आहे। पर तूं त यार हिन धरतीअ ते 22 सालनि खां रही पियो ऐं तो वटि हज़ारे सालनि जो मुशाहिदो, मुख़्तलिफ़ किताब, गीता, वेद, बाइबल, क़ुर शरीफ़ जी सूरत में मौजूदु आहिनि। हक़ीक़त में इंसानियत जो कमाल उन में ई आहे त हू रॉन्ग नंबर ऐं राइट नंबर में तमीज़ करे सघे। खेसि चूंड जी आज़ादी आहे, हैवान वांगुरु न जेको जबरी तौरु हिकु अहिड़ी ज़िंदगी गुज़ारे थो जंहिंमें हिनखे रहण खाइण पिणु इंसान वांगुरु चूंड जी आज़ादी न आहे। अलीअ वधीक चयो, मूंखे हैरानगी उन ॻाल्हि ते आहे त जेका ख़ूबी ऐं सलाहियत ॾेई करे अल्लाह ताला तोखे अशरफुल मख़लूक़ात बणायो, उहा ख़ूबी उहा सलाहियत इस्तेमालु करे अल्लाह ताला जे राज़ बि ॻोल्हण जी कोशिशि नथो करीं, पर वेतर मुंझारे शिकार थो रहीं। पर वरी ॿिए पासे में उन सलाह जो भरपूर फ़ाइदो वठंदे दुनिया में पंहिंजी तस्कीन जो सामान गॾु कंदो थो वञी। ऐं वरी अजीब ॻाल्हि त मुंझारे शिकार बि नथो थी। सभ खां वॾो रॉन्ग नंबर त तूं पाण आहीं, जेको दीन में त अबोझ आहीं पर दुनिया में चालाक। इहो सम्झ में न पई आयो त सुहेल अबोझ ऐं चालाक जो फ़लसफ़ो सम्झी सघियो या न, पर संदसि चहिरे ते परेशानी ॾिसी उहा साफ़ ज़ाहिर हो त हू अॼु खां पोइ वरी कंहिंखे रॉन्ग नंबर न चवंदो। सोचिजो ज़रूरु प्रोग्राम जी अॼु जी क़िस्त पंहिंजी पुॼाणी ते पहुते। अव्हां पंहिंजी क़ीमती राय ऐं सजेशन्स वॉइस ऑफ सिंध लंडन जी ईमेल एड्रेस info@radiovoiceofsindh.com ते माणे सघो था। हमेशह जीअं असांखे अव्हां जे पैगामनि ऐं अव्हां जी सलाहुनि जो ओसीड़ो रहंदो। ईंदड़ हफ़्ते ताईं मेज़बान साहिब ख़ान खे ॾींदा इजाज़त, मोकिलाणी नाहे सदाईं गॾु। अव्हां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन